जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत हे। अउ का बोलथे, मैं ह अभी रायपुर के घर में हव, तो देखथन मोर घर में भी कोनो नहीं है, मैं अउ मोर छोटे बहिनी है जो अभी पढ़त हे। तो का पढ़त हस वो? साइंस। ते ह साइंस पढ़त संगवारी हो, आगे बढ़ के का बनना चाहत हस वो? दू लइका के माँ के तो संगवारी, तो ते साइंस से काबर पढ़त हस? नहीं। ता। कका। कका। अरे, एकर बात ला तुमन इग्नोर करू संगवारी हो। तो हाँ संगवारी हो, मैं आज ए टूरी बर ला हूँ एक नंबर चैलेंज। ए टूरी है ना, एक्सेप्ट नहीं करे हो, ए टूरी नहीं गा, नोनी, मोर छोटे नोनी। तो वाओ, तो तोर बर एक नंबर चैलेंज हाँ, तो एक्सेप्ट करेस कि मैं तोला चैलेंज दूँ? हाँ। हाँ, कि किधर है? चल ठीक है, तो मैं तोला खतरनाक वाला चैलेंज दे हूँ, जेमा एकदम चुप्पू रही ना, ते खा डरबे धुन नहीं। खा डर। अउ ता जीतबे ता तोला इनाम उनाम चाहिए का? जी हाँ। बता, फोकट में चैलेंज करबे धुन इनाम चाहिए? फोकट में मेरा वो भी नहीं बिकता है बेटा। तो संगवारी हो, एला मैं हा अतेक कनी पैसा दहा, देख ला, एदे, लेकिन तोला जीते लागी, तो जीत जाबे, खा डरबे। तो देखथन कि ए हा पहली खाथे धुन मैं खाता हूँ मैगी ला। संगवारी हो, तो चालू करत हूँ मैं ब्लॉग ला, मैं मैगी ला लाए बर जात हूँ। अउ एकर बर ठंडा ठंडा फ्रिज में पानी तक रख दे हूँ, काबर कि एकदम ज्यादा ही चुप्पुर है। मैं खुद एक्सेप्ट नहीं करे रहूँ बनात बनात कि अतका चुप्पुर होई करके। तब देखथन दोनों बहिनी में से सबसे पहली कौन खा डरथे। तो चला संगवारी हो, बने रहा ब्लॉग में। त संगवारी हो, मैं ला डरे हव, मैं ओती बैठबो कि हमन सोचे न रहे, लेकिन ओती ज्यादा घाम आवत रहिसे। त रे, एकरे सेती किथों का, अरे मोर से छोटे हे, तेकर सेती मैं रे कि देथों। अउ एकर बर मैं ह एकदम ठंडा ठंडा चिल्ड वाटर तक रखे हव। ए दे संगवारी हो, ठंडा हे, ओमा नहीं दिखत, फेर ठंडा हे, काबर कि बहुत ज्यादा चुपुर बनाए हव, मोला पता हे। त कुछ बोलना चाहबे? है? चल बता, कुछ बोल। चम्मच ला देख, कितना सारा वो डाले हे मिर्ची। त संगवारी हो, देख सकत हो आप मन कतका चुपुर हे। खा डरबे ना? हाँ, चल ना, देखे जाओ, जो होई देखे जाओ। तो पहले कुछ तो बोल मोर संगवारी मन ला। का बोला? जीत के जाबे। चल बोल, मोर से जीत जाबे तो लगथे। एकर से मैं जीत जा, देखात हूँ तोला। अभी पुष्पा हूँ, पैसा है तो झुके लागी। तो संगवारी हो, मैं एला तकरीबन 150 है। 150 से 200। 200। तो संगवारी हो, मैं एला 200 दूहूँ, अउ एहा कैमरा से धरक, हाँ, तो 200 दूहूँ मैं एला, अगर खा ली त मैं भी खाहूँ, लेकिन मैं चम्मच में नहीं खाऊँ, काबर एती छबड़ाही, गलती से एती छबड़ा गे, इतना का बताऊँ। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। तो संगवारी हो, मोर बहिनी भी मोरे कस मस्तीखोर है, बस थोड़ा से पढ़ंतीन है, लेकिन ठीक है, मोरेच कस है ना रे, है। त चला चालू करबो, एक बार अउ देख ला। त 3, 2, 1, स्टार्ट। मैं हाथ में खाहा काबर कि ए, तो मोर बस के बात है। दादा, अरे कुछ तो बोल रे। हमर तीखा है। तो संगवारी हो, मैं खुद नहीं सोचे रहे मैं अतका चुपुर बनाहा कि माँ कसम। पूछ सकथस के चम्मच मिर्चा है, कुछ तो पूछ। मोर कहने से 5 चम्मच मिर्चा है। You are right. माँ कसम संगवारी हो, अभी तो एक ट्विस्ट है, और बाद में बताहा। कैसे हो गया? चम्मच में खात रहे। मैं सबसे ज्यादा खा रहा हूँ। तुमन देखे हो। अभी ट्विस्ट बाचे है। नो रिएक्शन। अरे मैं खा। मोर होठ लाल हो गे। जोर से बोलबे। मोर होठ लाल हो गे। अब कम से कम हमन ला रखना है 20। कौन सा, काकर आँखी से सबसे पहले आंसू गिरथे? और संगवारी, इसने चुपचाप नहीं रहना है, बोलते रहना है। वाह, बोलते रहिबे ना, टास्क है। तो इसने टास्क करे है, तो 250 तोला से फोकट में नहीं मिले। अब एला पूरा चाट। चल, चल, मैं पूरा खाहूँ, चल, चल, तहूँ खा। मैं इतना कन पैसा लगा रहा हूँ, फोकट में थोड़ी ना लगा था संगवारी हो। चल, चल, चाट ए सब ला। बाकी आप मन देखे हो, मोर से ज्यादा खाइसे, खाए लो सहीच में। सही मोर से ज्यादा खाइस संगवारी हो यार। मोला लागथे मोरे चैलेंज में मही हा चिल्ड पानी रखे हूँ पहली से। पूरा चाट डरे हो। अब रिएक्शन के बारी। ए, देखिए, आँख से आंसू बह गया। तब उन्होंने देख, कहाँ है? ओह, ऐसे उठा तेकर हरे। अच्छा। तब। ए, ते आउट हो गेस। कहाँ? ओ दे। ए, वो तुम कहाँ तेकर? नहीं, ओ दे। पैसा हे ता आगू करिस। हाँ, मैं हार गया। तो गाइस, हाँ, तब बोलना चाहबे कुछ? बोल, अभी ते नहीं पी सकत पानी नहीं। कैसे? ठीक है, ठीक है। अउ कतना मिनट रखना मोला? जितना देर ते रह सकथस। वैसे कि मैं दिन भर। बहुत ज्यादा मिर्चा रहिस संगवारी हो, शायद ये चैलेंज मोरे ऊपर, काहे को उठा नहीं सकत हूँ। सही में चोल चुप्पू नहीं लागत हे, झूठ बोलथस। ए देख, ए पसीना भर के छोड़ कुछ नहीं। माँ कसम, मेरे पसीना बस आत दात एक बेर में। ना, मैं तोर असन वैसे सुसुरा हूँ। मोर हालत बने होगे संगवारी हो, देखहू त मोर आंसू भी आ गे हे, एती मतलब उतना खास नहीं दिखत हे। मोर आंसू आ गे हे ना रे? जी हाँ। एक बात बताऊं? मोर सिर्फ होठ लाल हे दे, अउ कुछ नहीं होय। पहले पानी पीहूँ, ओकर बादे बोला। ले, पी ले, पी ले। त एक बात बताऊं? हाँ। एक बात बताऊं? हाँ। त मैं हा ना मजाक करत रहे। वाह, ना, नहीं चला। सही में मजाक करत रहे, मैं तो ऐसे मजाक करत रहे। ये पैसा मन मोर का काम के दादा, अभी मोला अच्छा, नहीं, हम जीते हैं ना, हमला इसमें देख चुतिया चलावत हम पढ़े छोड़ के उस दिन फालतू का माने ते हवे एक सेकंड संगवारी हो, तेकर पढ़ाई हा पैसा में बिक जावत हे। नहीं, ऐसी बात नहीं है। पैसा हे ता आगू करिश्मा, पाछू करीना हे। त यही बात है संगवारी हो। हाँ, मोर बहिनी हा जीत दिस। ले ले, अब पानी पीबे धुन। त वाजिब में हमन के हालत, मोर ज्यादा हालत बन हो गिस हे। वो कुछ नहीं है। अब वाला कहीं नहीं है। एकदम ज्यादा चुप पूरी संगवारी हो, मैं एकदम चिल्ड पानी। अब तुमन तो देखे छव, हेलेन ता, तुमन तो देखे छव कि मैं आधा टास्क में टूल हो गया हूँ, मैं ज्यादा बाइट नहीं खाया हूँ। अब खाना पेट्रो सबसे ज्यादा खाइसे। अब का खाबे हो? खाना। त संगवारी हो, बेचारी खाली पेट रही, सब बोल कुछ कुछ बोल रहा है। त एला भी पता नहीं चला है, तोला बाद में पता चलही। नहीं चला। समझ रहे हो? त संगवारी हो, खा रहे हैं, ते जीत गए। अब बर्तन ला कौन मांजी? जो चैलेंज रखे है, नॉर्मल सी बात। हाँ। त संगवारी हो, हाय, हमार चैलेंज वीडियो, मतलब मैं एकदम ज्यादा बोल नहीं सकत हूँ, एकदम ज्यादा ही चुप्पू लागत मोला। और डरिया कैसे खा डरिस दादा। सही में संगवारी हो, आप मन ला विश्वास नहीं होही, वाजिब में बहुत ज्यादा चुप्पू रहिस हे। ये दे, यहू पूरा मिर्चा च मिर्चा दिखत हे। एमा थोकन कलर ह फीका हो गए, लेकिन वाजिब में पूरा ना और चुप्पुर चुप्पुर ही बनाए रहे हूँ मैं, हाँ, बहुत ज्यादा चुप्पुर रहिस हे। त अब वो खाना वाना खाही, तहाने मैं बर्तन वर्तन धोहूँ। अउ व्लॉग में बने रहा, आज दिन भर हम दोनों बहनी का करबो, क्योंकि घर में हम ही दोनों जना न रे सुरकी संगवारी हो, खा बर खा रहे, पता है। अटरी सुर सुर करत हे। मोर सर्दी हे, एकर वजह से ना मोर तीखा ना महसूस नहीं होइसे, तभे कुछ नहीं लगत मोला। दादा, फोकट हार गे। आगू जानते ना मैं तो कसम से रे, मैं वो एकदम ज्यादा चुप्पू डाले रहिते हो। त संगवारी हो, आप मन बताओ कि हमर छोटे मोटे चैलेंज वीडियो कैसे लगिस, अउ अच्छा लगी त आगे भी हमन बड़े बड़े चैलेंज वीडियो लाबो, जेमा तन्नू मोला चैलेंज करी, मैं ओला। अगर मैं रायपुर वाला घर में, मतलब अगर यहाँ जाहूँ त, अभी आन त मैं सोचे रही रहूँ कि तन्नू खा डरी करके। कैसे खाई दादा, गबर गबर रे टूरी, तोला काही नहीं लगे जो? अभी भी कुछ नहीं लगत। माँ कसम, काही नहीं लगे तो मोर नाक वाक बहा गे संगवारी हो, याद है। क्योंकि मोर सर्दी है, तो वजह से मिर्ची पता नहीं चली। ए टूरी ला सर्दी है ना, तेकर सेती पता नहीं चली। त संगवारी हो, आगे व्लॉग में बने रहो। हमन ह आप मन ला आज दिन भर का करेन तेला दिखाबो। ये हमर छोटे से किचन है संगवारी हो। ए दऊ खा सकत हन। बेशरम। त बने रहा, चलते खा, अउ तन खा के दे, मैं बर्तन वर्तन ला मांज दूँ, काबर कि मैं हारे हूँ। त संगवारी हो, अब मतलब हमन अब वीडियो में नहीं कहे हन, लेकिन जे हारी ते बर्तन धोई ना रे, अउ मैं हार गेंव त आज बर्तन वर्तन धोआ। मोर घर के सब्बो काम करही, और मैं 250 की मालकिन। 250 मालकिन है संगवारी हो। हाँ, त अब बने रहा व्लॉग में, आगे आप मन ला दिखावा मैं। हाँ संगवारी हो, मैं ह बर्तन ला निकाल डरे हो। कैसे करते रहे? तबे बर्तन ला निकाल डरे हो, ओहा खाना खाथे छोटे नोनी हा। अउ मैं आथा त इसने मस्ती करथे संगवारी हो। ए ह बगल घर में रहिथे लइका ह, मैं आथा त आ जाथे दौड़त मोर बुआ बुआ कहत। अउ दौड़त दौड़त चल भी देथे, बड़ उतलइन हे हा। चल कई ठक वीडियो में देखे हो। कैसे करत हे? ले तो, कैसे करे? ले तो। त अइसने करथे संगवारी हो। अउ टूरी बोजर्री ह बोजर बैठे हे, ए दे। तो देखिए मन कैसे खाए। अउ खाए के बेर मोर तो थर्रा बिर्री दू लग रहिसे। अउ टूरी खाए के बेर ना ओठ लाल हो गे रिहिसे, अभी करिया हो गे, अभी करिया हो गे एकर। अउ टीवी चलत हे, त टीवी का आवाज ला इग्नोर करू संगवारी हो। कार्टून देखथे, अभी भी लइका हे, है ना हो? बहुत ज्यादा चुप्पू रे संगवारी हो, सही में आप मन एक्सेप्ट नहीं करू कि उतने चम्मच। अउ तन्नू वीडियो में कहे कि मैं 5 चम्मच मिर्चा डाले रहूं कि के, लेकिन सही बात है संगवारी हो, मैं 5 चम्मच मिर्चा डाले रहूं, छोटे चम्मच नहीं आथे इसे मसाला डाले वाला, ओई में मैं 5 चम्मच डाले रहूं, फिर दू ठक हरा मिर्चा डाले रहूं, उतना मसाला छींचे रहूं, मैगी मसाला अलग से। मोर तो अभी तक ऐसे ऐसे होवत संगवारी हो, ए टूरी मजा से भात खात अभी भी बोजर बैठे हे। तो कैसे हो, कुछ कहिबे? देख, जोर से। थे ना भाई, काहे कहना पाप है, आगी लग जाही, विवाद हो जाही, मैं बोल रहा था। त ये बोल दी विवाद हो जाही, सच में हो जाही संगवारी हो, कैसे खा डरिस, खा कैसे सकथे इतना कन, मैं हा नहीं खा सकूँ संगवारी हो। त अगर आप मन ला वीडियो अच्छा लगिस त हमन ला बताहू, हमन अउ आगे ना एक से एक चैलेंज रखबो, कैसे रे? हाँ। है ना? लेकिन पता है, मोला ऐसे लगत कि ना, मतलब चैलेंज में एक नंबर रखे रहूं, बस मोला थोड़ा सा मिस्टेक कर दे, काबर फर्स्ट बार चैलेंज दे वाला, मैं सोचे नहीं रहूं कि मैं ला इसने चैलेंज ना, ए टूरी हाई स्कूल गे रहिते, सोचे रहे? त ना, का बोलथे, मैं सोचत रहे हूँ अभी होए के बाद कि ना, सबसे पहले ना, जब मैं मैगी बनाऊँ ना इतना तीखा, तो मैं साथ में ना हरा मिर्ची भी रखने रहिस, पता है, तब फिर पता चलतिस, कैसे हो? अरे, खा लेते। खा लेते हैं कि कहा संगवारी, लेकिन ये नहीं खा सकतिस, पता है। मैं उसने सोचा था अगले बार ना इसने तड़कते भड़कते वाला व्लॉग रखूं, एकरो बर रखूं अउ गुलशनो बर रखूं। ओला देखथन संगवारी, ओ कतका पान चुप्पुर खा सकथे धुन, ये तो बहुत खाइसे। तोला का लगथे, ओ खा सकही? अरे, मेरे ही खून है, खा लेंगे। देखा था संगवारी हो, त जी ते व्लॉग ला देखा था बस ना, तोला कैसे कहा था वह, हाँ, खा ली की करत हे। त बने रहा व्लॉग में संगवारी हो। अब दोनों बहिनी हन घर में, त थोड़ा बहुत मस्ती चलथे दोनों बहिनी के, बाकी वो पढ़थे भी, सही टाइम में अपन पढ़ाई भी करथे, सही टाइम में मोर संग में मस्ती मजाक भी करथे। तो अब चलते हैं बर्तन धोने को, और अब हार गए बर्तन तो धोए लगी ना, तो चलथन संगवारी हो। अब एक ठक थारी गिर गे। का करत हस वो? बर्तन धो। अउ शर्त करबे मोर से? टेंशन मत ले, अगले बार इतना जबरदस्त रखूं ना। संगवारी हो, तुमन कमेंट करके बताओ, एला कैसना वाला चैलेंज ना होता, अब एला पता चली हार का होथे। अब दे ना, कलछुल गिर गे एक ठक। ए देख, अपन अतनी कन काम ला कर नहीं सके, वही करवाथे। अउ तभे मैं चैलेंज में जीते के कोशिश करथों। सही में नहीं करे रही तो मैं हार गया, तेकर सेती दे में रख ना। चल। ते हूँ। सही में संगवारी हो, तुमन कमेंट करके बताहा, एला मैं कैसना चैलेंज देवा। एला ना इसने चैलेंज देवा कि हारी ना तो कसम से घर ला पोछा तक लगवाहा, बर्तन धोवा 7-7 दिन ले। कैसे हो? ए करवा सकी, मैं चैलेंज में ऐसे जीता ना। तुमन कमेंट करके एक से एक चैलेंज बताओ, मैं करहा। ते खा डरबे। त कैसे? ऐसे समझे हस का मोला? हटा ना हो। त ए दे रिंकी जब हार जाथे ना, त सकल ओकर अइसने दिखथे ए दे। वाह दे। त अतेक बेइज्जती मोर। चलो, तो घुमाओ। सोनी, मैं तोर मछरी ला देमा निकाल के सही करे रहेंव, पानी बदले रहेंव। बेचारा जिंदा मार डर। अरे जिंदा हे वो, हम आए हैं। यही पापी ह खाए बर वो मछरी लाए रहिसे, मैं बेचारा ल पालत हूँ। यही पापिन ह। अपन शकल दिखा के बोल। ए पापिन ह ना लाए रहिस मछरी, तेला मैं पालंव, मैं। सुन ना, ते ना कुछ नहीं, चल ठीक बोल ले। अउ दिखा, इतनी बारी ला। दिखा। ए दे बारी चला। हाँ, तो मैं कुछ बोलना चाहता हूँ। तुमन ला बारी घुमात हूँ, रुक जा, एक खेबड़ी का बोला सुन ले। त यही बारी में संगवारी हो, तन्नू ल जब झापड़ पड़थे त रो रो के इति आथे है। ओंधिया रहिथे। ये कभी नहीं हो सकता। अइसने होथे। तुमला दिखात हूँ। धनिया देखू, धनिया, धनिया। रुक, रुक, रुक। ए मिर्ची, रेड। इही ल डाले रहिस, इही मिर्ची ले दे के, देख, इही मिर्ची ल डाले रहिस हे। का मिर्ची बोलथे, कमेंट में जरूर बताहू एला। हाँ। खेबड़ी फिर का बोलत, चलो। खेबड़ी फिर का बोलत हे, देखथन का बोलत। अभी तो रोना धोना चलही, अभी ओकर चैलेंज हार गे, तब बर्तन वर्तन धोना जरूरी छे। मैं हा नहीं रोहंव ना, मैं काबर रोहंव? मैं हार गेंव, हार गेंव, अगले दरी तो नहीं हारन दंव, अगले दरी तैं करबे सब ला। ओहो, कम ऑन। अब एला जनौला पूछथन। त अब सुन ना। का? ऐसे कौन सा चीज हे? एती आके पूछ, मोला ऐसे देखा पर बहुत ये दिक्कत जात। का हे, पूछ। ऐसे कौन सी चीज हे जेला हमन पीना नहीं पसंद करन, लेकिन सब झन एला पिए के सलाह देथे? हमन हा पीना पसंद नहीं करन, लेकिन सब झन एला पिए के सलाह देथे। देख, हमन हा लड़की मन बस, धुन लड़का मन घलो? पूरा, पूरा जनता। जनता मन, मतलब कि लड़का मन ओला पीना नहीं चाहते, लेकिन हाँ। पिए के सलाह देथे। हाँ। एहे, गौमूत्र। संस्कारी लइका गौमूत्र नहीं खात हो, तोला गौमूत्र तो सब पीना, ओला प्रत्येक पीना। हाँ, अब कौन पीना नहीं चाहिए गौमूत्र ल? हाँ, त रुक, रुक, हाँ, त रुक, मैं बतात हूँ। अउ का हो सकथे? देख के कुकुर मूत्र मत खी दे। दारू तो नहीं हो सके, दारू तो जेंट्स मन पीथे। पीना है, लेकिन नहीं। जीना है, जीना है तब पीना है। चलो जल्दी बता। जीना है किथे हो? अच्छा हाँ, तो काय हो सकथे? मैं नहीं जानंव, तुमन जानथा तो कमेंट करके बताहा। तैं जानथस? मैं जानता हूँ, लेकिन बतावा नहीं। अउ पूछ। अउ अरे। मैं बता डर, हाँ। अच्छा ठीक है। रुक जा, रुक जा। अउ का हो सकथे, जलो ना? लकड़ा गे ये ऊपर बर्तन। और घसो, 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 घसो। घसते जाओ, घसते जाओ। धोते जाओ, धोते जाओ। मैं जब भी आथंव तन्नू ह मोला काम कराथे संगवारी, एको कन मोर ऐसे नहीं होवय, ऐसे नहीं होवय। होथे। चलो तुमन ला तो जनौला कति कर लिस हो? जनौला। हाँ। अब पूछत बता नहीं सकत हस। त वाला बस ला नहीं जाने, हाँ, बाकी जान ला। मैं पूछा हूँ। चल। कटोरे पे कटोरा बेटा बाप से भी गोरा। नारियल। आई। अब ये वाला। आजू बाजू बछरी, बीच में तोरे मुंगरी मछरी। ए दांत और बीच में मछली, जीभ ते मछली दिखे। यही है, सीखो ना। जागे वो तोर बर्तन है। है? हाँ, धोआ दे। दे। तभे किथंव, अतना दया मारत हो, पर चैलेंज करे से पहले दू बार मोला सोचे कर, कैसे? वाह। काय हो सोचे लेबे। ए दरी जीत गेस त एकदम बड़ी मारत हे, अगले दरी नहीं जीतन ना तो। अच्छा, पता चला त अगले दरी भी मैं जीत गयो। संगवारी हो, तुमन कमेंट करके बताइहा कि मैं एला ना कैसना कैसना चैलेंज दो, ऐसना चैलेंज दो कि हारी जाए। अब आप मन ला वीडियो कैसे लगिस, तेला बताहू ना जी। जरूर बताहू, कमेंट भी करहू। अउ हमन एक ठो अउ शॉर्ट वीडियो बनाए हन जनौला, ओकर कमेंट में जरूर बताहू जनौला के जवाब। ए मेचकी ल तो नहीं पता है। हाँ, यूट्यूब में सर्च करके आघू लेना वाला बता दे रही हूँ कमेंट में जाके। अच्छा, वैसे वैसे नहीं होवा ना। अच्छा। ए दे, अब बेंदरी घर जावत हे। त मोला हार के बहुत दुख होवत संगवारी हो। मैं हार गेंव, तेकर मोर भारी दुख होवत। रो ले। नहीं रो। हमर कोती घाम करे हे, तोरो कोती घाम करे हवय? हमरो कोती करे हे, एकर कोती। तोर जीते खुशी में पार्टी मांगे बर आए हे रे। ए दे के दतैया, ए दे। ना रे यार। चलो जी। त हमर बर्तन मंजा गे। गेट ला कोन बंद करही? मैं ह। हर काम ला मोरे करा ले करवाथे, देख सकथव। तभे किथव, कुछ तो करो, मेहरबानी तो करो, भगवान जाने कब। ए फिर आ गे। झाड़ू धरत आज तो। ए, सब ला मिही करव कर। तुमन ला, ए दे झाड़ू। त हमन दिन भर ऐसे काम करथन ना, त दिन भर हमन। मतलब दिन भर। दिन भर हमन। दिन भर हमन, मतलब, रख देन त मैं बाहर ला। ये ले तो। त संगवारी हो, आगे ब्लॉग में बने रहा, नो? हाँ। नहीं, मत बने रहा। त संगवारी हो, मैं हारे हूँ, बर्तन धोए हन। अगला दरी जीत जहाँ त महू एकर से बदला लहाँ। तो आप मन बताहू कि आप मन ला ब्लॉग कैसे लगिस, अउ कमेंट तो जरूर करिहा ना रे। हाँ। त मैं ह रायपुर आ जहाँ त एकर संग बना जहाँ, ओ कोती रहा त उइती बनाहा। अउ आप मन मोर एक ठो ब्लॉग देखेव कि नहीं, जेमा हमन महेश भैया, गीता भाभी मन संग मिले हन। हमन ओकर बर्थडे में नहीं गेन त भौजी हमन ला काय की दीस ना हो, काय ना हो? पता नहीं काय की दे भौजी। तेला ब्लॉग में जाके देखो, ओला ब्लॉग में जाके देखो कि भौजी हमन ला काय के हे। त संगवारी हो, आज के ब्लॉग अतने तक। जीते हुए आदमी ला बधाई, खूब खूब बधाई हो। Thank you.